भोजपुरी में एगो हम ही कलाकार है बिट्टू तिवारी बाबा। तारे कभी ले बाबा कहले बने कि तू रे तेरे पे उतरल बाबा कि अश्लील ना गाते हुए भी पब्लिक को इंटरटेनमेंट करने का काम करते हैं। हम जितना देरी गायब लोग हंस या घरे ना जाए तो भले हमरा के जोकर कहो आ चाहे कुछ कहो बानर कहो कुछ कहो तो हमरा के मौगो कहले बने के जवाब नहीं के दे तार लगे का बा तार लगे का बा रात बारे टी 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 अच्छा सवेरे जाए के बारा है चाचा पैसा दी तोर गीत संगीत अंदर क्वेश्चन हो कैसा गांव में भिख ना मांगला विकास भैया ते एगो ओरिजिनल भिख मांगा होला लोग जे विकलांग होई आ एगो का करे कि उजरका लाता वाला पेट के लाल बन रंगीला रिया कैसे भिख मांगी कैसे तन तकिया हेलो हेलो कैमरा मैन फोकस कीजिए लगातार फोकस पहले देखो ओकर रोल देखो कैमरा में लगातार फोकस आई देखो रोल देखो आ दूसरी का हां ऑन डॉग हैं एकर चले के तरीका अरे हैं कर्म से ओहो अरे कर्म ये बिना अरे माई रे माई ओ अरे हो टीवी कैसा सब धन ई गीत संगीत तार ए बबुआ ए माई ए में कहे के बा ए बिटुआ कोरिया के दुगो रोटी दे दे खाए ना ए माई भाई बिटिया बिटुआ टीवी हवा के काले वाला ताजका बसियावा रोटियां दे दिया देखो एगो रोटी करी बने जा हमन एक दिन आम के गाछी में ना अरे आओ ना यार मालदा होतो तो भइल बा ना जाइबो अरे आवो हो दिन सतुआ सनाई सुन ना हम घरे से सतुआ ले आई चना के सतांजना मिलाओ सतांजा मिलाओ सतुआ ले आई सतांजा आ सुन ना आम ले आई आम तो रहबे करी अचार ले आई अच्छा चटनी ले आई अच्छा प्याज ले आई अच्छा अचार चटनिया प्याज हमनी के खाई जाओ हम मरचैया बिट्टू बाबा के दे दे अच्छा तू का खइबो हम सतुआ के घेरुआ खाए सतुआ के घेरुआ खइबे हां कते घोरा खाए आते घेरुआ खइबा बिट्टू के पुठी बांध के खियाइबो लेके कहल के सुनो कि अरे जतना कहबू तना ले दे हो आर जतना कहबू तना ले दे हो हाय हाय अरे तू के टिकोरा तोरा कोई चले आई हनु तो विकास भैया के आम के गाछी बा हां तारा के जाए खातिर झोरी में तुल के दे हां आई ह करे जा बगीचा में आ प्यार लेके जई हो पोइछा म्यूजिक से घर के पंखा कूलर फेल बा एसी में आग लग जाता है हाँ। गलती ना नो बाकी आई ह करे जा बगीचा में अब प्यार लेके जई हो करे जा बगीचा में अब प्यार लेके जई हो आ जाना आ जाना आ जाना आ जाना
बैठ के ये कोरा में तू हमारा में डूब जोई हो हम डूब जाइब तोरा में हर गर्मी के मजा नीचे आई अरे मजा भेटाई बिना पैसा एगो वीडियो हम भाई सांझ के देखने के एगो पीपर के पेड़ बा कम से कम 100-200 आदमी नीचे बैठल बा घर में से निकल के काहे बड़का बड़का पुरनका पेड़ कटे लागल अब पेड़ के कमी की वजह से हमने के बारिश नहीं कहो। आप सबसे आग्रह बा गीत संगीत के मैसेज माध्यम से मैसेज बाकी सावन भादो महीना होता जितना पार लगे पेड़ लगाए कहीं लगा दे क्योंकि पेड़ रहेगा तो हम लोग का ऑक्सीजन मिलेगा ऑक्सीजन रहेगा तब जीवन है। ऐसे कहता नहीं का अइह करे जा बगीचा में प्यार के जई हो बिट्टू तिवारी मरवा आज के हम आज देखने बाकी हमारे मरवा आई रही रवा के हम बड़ी मानी ले काहे कि इतना उम्र होते जितना मरवा में कलाकारी बा सब लोग के बस के बात नहीं ना एक बार से बात कही निमन बात कह हम अरे कह तरी खैनी निमन बात कम खराब ना कहीं तो भौजी गइल रही मेला से भी होई निकेला हो आ छिल छिल का रही मेला से भी होई निकेला आ छिल छिल का